भवां स्वाहा ॐ नमस्ते रुद्रमन्यवतो तैकवि उभ्यामतते नमः जातेर्द्रशिवा तनूरघोरा पावकासि त्वया न तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिषाकसि जामि गङ्गिरिसन्ताते विवर्गतवे शिवाङ्गिरितताङ्गुरुमायिकोसि पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिसाक्षावद यथा नः सर्वमि जगदत्मको सुमनाः अद्यवोचरदिवक्ता प्रथमो दैव्यो विगग्रायो स सर्वाञ्जम्मयन्त सर्वाच जातु धान्यो धराचेव असौ यताम्रो अरुणो तव बृह सुमङ्गलः जेशैनको रुद्राव्यतोऽतिचरितः सहस्रशो वैखाकुयेणै मये असौ च सर्वति नीलग्रीवो विलोहित उतैनाङ्गोपाद्रसन्नरसन्नुदार्यः सदृष्टो मृडयाति नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुखे अतो जय च त्वानो हन्तेभ्यो करण्यं प्रपञ्चदन्नु